भाई घर हे। मोर लइका अउ मोर भाई के लइका के बीच में अगर कोई प्रतिस्पर्धा होही ना, तो मैं सोचहूं कि मोर लइका जीते, मोर भाई के लइका जीते नहीं सोचहूं। यहां से क्षेत्रवाद, ओकर बाद मोर घर, ये क्षेत्रवाद, ओकर बाद मोर मोहल्ला, मैं जहां रहत हूं, जेन गांव में रहत हूं, ओकर बाद मोर ब्लॉक, ओकर बाद मोर जिला, मोर प्रदेश, ओकर बाद राष्ट्र। अब जैसे मैं उदाहरण देवत हूं, आपके कौन से गांव हे? कवर्धा। कवर्धा, कवर्धा हे ना? मैं रायपुर। कवर्धा अउ रायपुर के बीच में अगर क्रिकेट मैच होही, आप काकर तरफ रहू? कवर्धा। इही क्षेत्रवाद, इही क्षेत्रवाद। हमन दूनों झन छत्तीसगढ़िया हन। मैं ये नहीं पूछे हूं कि आपके जाति का हे, हो सकत हे आप यादव हो, है ना? कवर्धा अउ रायपुर के, मैं रायपुर के तरफ रहूं, आप कवर्धा के तरफ, ये आपके माटी के प्रेम हे। ये प्रेम ला छत्तीसगढ़िया मन अभी जान नहीं पाए। अगर छत्तीसगढ़ अउ बिहार के बीच में क्रिकेट स्पर्धा होही, तो स्वाभाविक हे कि मैं छत्तीसगढ़ के तरफ।